बोले गुरु घासीदास बाबा की जय हो। जय हो गुरु हो घासीदास, चरण म तोर गंगा बहे। जय हो, जय हो गुरु हो घासीदास, चरण म तोरे गंगा बहे। हे जिहाँ बाजत हवय नाम के निशान, संत घर आनंद भये। जहाँ बाजत हवय नाम के निशान, साहिब घर में आनंद भये। जय हो, जय हो गुरु हो घासीदास, चरण म तोर गंगा बहे। जय हो, जय हो गुरु हो घासीदास, चरण म तोरे गंगा बहे। नहीं तो कौन रेशम म त कौन सार, बाबा हो तुम प्रगाढ़ भये। नहीं तो कौन हो सम्मा त कौन सार, साहेब गुरु प्रगाढ़ भये। नहीं तो का हवा ल लिए अवतार, संत मन आनंद भये। नहीं तो का हवा ल लिए अवतार, संत मन आनंद भये। नहीं तो सन 1756 कर साल, बाबा हो तुम प्रगाढ़ भये। नहीं तो सन 1756 साल, गुरु घासीदास प्रगाढ़ भये। नहीं तो गिरौदो म धरे अवतार, संत मन आनंद भये। नहीं तो गिरत म ले ये गया अवतार, संत मन आनंद भये। नहीं तो कौन रे महीना तिथि वार, बाबा हो तुम प्रगाढ़ भये। नहीं तो कौन महीना तिथि वार, कौन दिन प्रगाढ़ भये। नहीं तो कौन माता पिता हे तुम्हार, संत घर आनंद भये। नहीं तो कौन माता पिता के दुलार, साहिब घर आनंद भये। जय हो, जय हो गुरु हो घासीदास, चरण म तोर गंगा बहे। जय हो, जय हो बाबा हो घासीदास, चरण म तोरे गंगा बहे। नहीं तो माघे के महीना चौदस पुन्नी, बाबा हो तुम प्रगाढ़ भये। नहीं तो माघे का महीना चौदस पुन्नी, गुरु घासीदास प्रगाढ़ भये। नहीं तो माता अमरौती पिता महंगू, संत घर आनंद भये। नहीं तो माता अमरौती पिता महंगू, संत घर म प्रगाढ़ भये। जय हो, जय हो गुरु हो घासीदास, चरण म तोर गंगा बहे। जय हो, जय हो गुरु हो घासीदास, चरण म तोरे गंगा बहे। नहीं तो अमरा धौरा तेंदू के तरी मा, बाबा हो तोर आसान लगे। नहीं तो अमरा धौरा तेंदू के तरी मा, गुरु जी तोरे आसान लगे। जिहाँ धुनी हा बरत बेकरार, मान मोरे आनंद भये। जिहाँ धुनी गा जलत बेकरार, साहेब तोर आनंद भये। जय हो, जय हो गुरु हो घासीदास, चरण म तोर गंगा बहे। जय हो, जय हो गुरु हो घासीदास, चरण म तोरे गंगा बहे। नहीं तो गंगा जमुना मोती र बेनी, साहेब तोरे चरण बहे। नहीं तो गंगा जमुना गा तीर बेनी, गुरु के वो चरण मा बहे। जिहाँ संत मन करय स्नान, काया ह ओकर निर्मल भये। जिहाँ संत मन करय गा स्नान, निर्मल ओकर काया बने। जिहाँ आनंद के हवय वो अपार, संत मन आनंद भये। जिहाँ संत मन के लगे हे बाजार, साहेब घर आनंद भये। जय हो, जय हो गुरु हो घासीदास, चरण म तोर गंगा बहे। जय हो, जय हो गुरु हो घासीदास, चरण म तोरे गंगा बहे। नहीं तो सोई फूल फूल गे मांगू घर मा, फुलवा ह माहर माहर करे। नहीं तो सोजे फूल फूले मांगू घर मा, फुलवा ह जे मन माहर करे। नहीं तो खुशबू ह उड़थे आकाश, संत मन आनंद भये। नहीं तो खुशबू गा उड़त आकाश, साहेब मन आनंद भये। जय हो, जय हो गुरु घासीदास, चरण म तोर गंगा बहे। जय हो, जय हो बाबा हो घासीदास, चरण म तोरे गंगा बहे। प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। तो यह प्रकार से बाबा गुरु घासीदास जी के वहाँ पर जन्म होइस। गांव के नर नारी लइका सियान वहाँ नाचत नाचत बिधुन होगे। हाँ। कोनो ल घर के चेतना, कोनो ल बन के चेतना, कोनो ल लइका के चेतना, कोनो ल सियान के चेत, सबो सतनाम के रंग में रंगा गे। रंगे लगिन भैया। जेला देख के सतनाम परमपिता परमात्मा, हाँ, खुद वहाँ के आनंद देख के मन में ओकर उत्साह बढ़ गे कि महूँ जाके ओकर संग में नाच लूँ। नाच लेते हो भैया। तो ये प्रकार से बाबा सतनाम परमपिता परमात्मा सत खोजन दास के रूप धारण करके, आहा, यह मृत लोक में आगे। आगे, आगे, आगे। बगल में पोथी, खांद में जनेवा, नवा कंठी माला, हाँ वो। हाथ में झंडा, एक हाथ में कमंडल लेकर के, कमंडल, पाँव में कड़ाव पहन करके बाबा जी वहाँ पे आनंद के साथ में आ गे। आए लगे। और आ करके वहाँ के जतका जनता रहे, जतका पब्लिक नर नारी नाचत कूदत रहे, तेकर संग में आके वो शामिल हो गे। शामिल हो गे। और बाबा जी भी वहाँ पर आनंद मंगल करे लगे। हाँ, गाए बजाए लगिस। हाँ। बोलिए गुरु घासीदास बाबा की। बोलो सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम बोलो। बोलो सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम बोल। बोलो सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम बोल। बोलो सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम बोल। ये छोटे बोलो सत्य नाम। छोटे बोलो सत्य नाम। बड़े बोलो सत्य नाम। बड़े बोलो सत्य नाम। सब मिलकर बोलो सत्य नाम, सत्य नाम बोल। सब मिलकर बोलो सत्य नाम, सत्य नाम बोल। बोल सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम बोल। ये प्रकार के सतगोविंद दास जी आकर के वहाँ पर छोटे से बच्चा ला, वाह भाई वाह गा। जो पलंग में पड़े तेला उठा करके सबके बीच में नाचे लगिस। हाँ। और बाबा जी के रंग रूप ओकर आवाज ला सुन के सब आश्चर्य में पड़ गे। जतका सुनिन तेकर सबके मति हा अपन अपन घर दुआर परिवार के ओर में खिंचा गे। वाह भाई वाह गा। तो सब अपन अपन घर दिल लगा के निकले लगिन, सब खाली कर दिन। हाँ, हाँ। बाबा अकेला बच गे। बाबा महंगू माता अमरौतिन वहाँ पर देखथे, लइका ल तो नहीं है पलंग, कहाँ गे? नहीं है, नहीं है। चारों मुड़ा ल खोज के देखिन, नहीं पाइन, तो वो साधु धर के नाचत रहे। नाचत रहे। ओकरे जाके बोलिन कि बाबा, ये लइका हमरे, ये लइका ल हमर दे दे। दे दे, दे दे। ये लइका कैसे तोर हो जाही दादा? ये लइका तो मोर पास है, तो मोर लइका है। मोर लइका है। नहीं बाबा, ये मोर घर में जन्म ले हे, मोर लइका है। वाह, वाह, ते वाह। लइका ला पाए बर कुछ चीज ला तोला त्यागे ल पड़ही। हाँ। अउ कुछ नियम ला माने ल पड़ही, तब माने ल पड़ही, ऐसे का बता दो। नियम है? तो भक्ष कुभक्ष न सुत ही खवइहू, अउ करव प्रतिज्ञा तब बात पतियइहू। गलती से कभी गाली न देहू, अउ मार पीट कभी नहीं करहू। तब बाबा महंगू माता अमरौतिन दोनों वचन ल सुन करके, हाँ। अपन मन में संकल्प करके सतनाम के सामने में हाथ जोड़ के प्रतिज्ञा करिन। वाह भाई। हे सतगुरु नाम सनेह देहु मुहि अग्र देहि कर प्रतिज्ञा की मंचित। हे सतगुरु ने बहु मास भगवान हुई कर कुकुर में। हे सतगुरु ने बाहु मोर धर्मी गुरु कर सतगुरु कर बाचे। हे गुरु घासीदास सो ज्ञाता। ये शपथ हे बाबा, आज के बाद हम प्रतिज्ञा कर लेन, ये लइका ल कोनो प्रकार से अनुचित शब्द नहीं बोलन, न कोनो प्रकार से एकर खान पान रहन सहन में कोनो मिस्टेक नहीं करन। नहीं, नहीं। यह प्रकार के संकल्प देख के बाबा सतखोजन दास जी लइका ल लो तुंहर बच्चा कहिके दे दिस। बड़ा खुशी होगे बाबा महंगू माता अमरौतिन लइका ल पाके। वाह। और साधु ल सुंदर से आदर के साथ में घर में बुला के उस सिंहासन दे करके बैठार के बोले कि बाबा सब तो झर गे छट्ठी मंगल मारिन ते मन। हाँ। अब कोन ब्राह्मण, कोन पंडित, कोन साधु मेर मैं जांव बुलाए ल एकर नामकरण बर, तैं साक्षात सामने में खड़े बाबा एकर नामकरण कर। नाम ला धर देते बाबा। तब सतनाम परम पिता परमात्मा सुई अवसर ला देख करके जान करके, हाँ। हस्तरेखा ब्रह्म रेखा देख करके दिव्य ज्ञान ला सोच करके आत्मज्ञान सोच करके वहां पर शोध के सब विचार करके वहां पे नाम रखिस खोजिस। हरे हरे। तो घ अक्षर मिथुन राशि घासीदास नाम जानिस। हाँ, हाँ। त घासीदास नाम रख दे गिस। बोले गुरु घासीदास बाबा की। यह प्रकार से बाबा गुरु घासीदास के जन्म होइस, मृत लोक में आकर के अवतार ले, सब संत मन के भला करे बर वहां प्रकट हो गे। बोलिए गुरु घासीदास बाबा की। जय हो। यह प्रकार के गांव गिरौदपुरी में आनंद मंगल गांव बस्ती के नर नारी सबो मन मनाइन। मना लीन, मना लीन। बाबा गुरु घासीदास के नामकरण हो गे, माता अमरौतिन बाबा महंगू दास जी धन्य हो गे। धन्य हो गे भाई। 6 दिन के मछट्ठी मनाए के बाद में जब सातवां दिन के नंबर लगिस, हाँ। दाई अमरौतिन बड़े प्यार से लइका ला गोदी में बैठा करके गोरस पिलाए के मन अभिलाषा करिस कि सुंदर से सब अपन अपन लइका ला गोरस पिलाथे, महू पिला लेतेंव। पिला लेतेंव गुरुजी। सुरता भुला गे के लइका प्रकट होए हे कि मोर कोख से जन्म ले हे। ऐसे लगे लगिस कि मोरे कोख से जन्म ले हे, लइका ला मैं गोरस नहीं पियाएंव, 6 दिन हो गे, गोरस पिला लेतेंव। पिला लेतेंव, सोचे। ये मन में सोच करके माता अमरौतिन सुंदर से लइका ला कोरा म पाके अचरा ला ढाक के गोरस ला पियावे। वाह, वाह। लेकिन धन्य वो लइका माता के गोरस ला पीबे नहीं करे। नहीं, नहीं, नहीं। ऐसे तैसे घंटा 2 घंटा बीत गे। बीते लगी। दाई अमरौतिन मन म विचार, का होगे दाई, मोर लइका गोरस नहीं पियत हे। नहीं पियत हे। अरे नहीं सीखे अभी नवा नवा लइका, ये नानकन लइका नहीं जाने पिये ला, त हाथे म धर के पिया लेहूं, ऐसे मन म सोचे, लेकिन वो थन ला धरबे नहीं करे। नहीं धरत हे भैया। दिन भर बीत गे, माता अमरौतिन अकबका के कथे, का बात होगे दाई, लइका गोरस ला धरबे नहीं करे। नहीं गा। रात के समय मन में विचार करे लगिस, कुछु कहीं बात बिगड़ गे का, कुछु हाँ। गड़बड़ा गे का, तेकर नाम लेके लइका गोरस नइ पिये, का बात हे? मन म सोचे लगिस, चिंता म दुबराए लगिस दाई अमरौतिन। जय हो, जय हो। रात भर तो नींद नइ परिस लइका के सुरता म। आहा। बाबा महंगू दास जी ल बिहनिया कन तीर म बइठा के गोठियाथे, का बतावंव स्वामी, देख तो लइका ह, हाँ, जन्म लेके आया, 7 दिन के दिन बीत गे, रात भर अउ बीत गे, तेकर बाद, हाँ, लइका गोरस पीबे नइ करे। नइ पियत हे। कइसे करके लइका ल मैं गोरस पिलावंव, कइसे करके लइका ल मैं सुंदर से पोसंव पालंव, मोला बड़ा चिंता होवत हे स्वामी, एकर बारे म कुछु तैं सोच। बता देते भाई। यही बात ला चर्चा करते करते 2 दिन कट गे। मन म सोच के उपाय सोचे, लेकिन कुछु उपाय नइ सूझे, कुछु उपाय लगबे नइ करे। नइ लगत हे गुरुजी। अंत म बाबा महंगू दास जी कथे, ठीक हे अमरौतिन, ते तोर गोरस नइ पिये, हाँ, त गांव म कोनो अउ होही दीदी बहिनी, तेन मन ला बुला लेतेंव। अउ बुला के उंकर गोरस ला पिला के देखतेंव। हाँ। यदि उंकर ले पी लेतिस त बढ़िया रही। बहुत बढ़िया बात रही। तो ये प्रकार से बाबा महंगू दास जी गांव गिरौदपुरी में जा करके दू चार दीदी बहिनी मन ला बुला के लाइस। बलाए लगिस। अउ देखो तो दीदी, तुंहर हाथ में जस हो देते, मोर लइका ला गोरस पिला के कोनो प्रकार से पोस पाल लेतेव। जय हो, जय हो। दाई अमरौतिन तो एकर चिंता म दुबराए लगिस। हो। गांव के परोसिन मन आ करके लइका ला, हाँ, पाइन मांगिन, माता अमरौतिन मन लइका ला पाके सुंदर से गोरस पिलाए के उहू मन कोशिश करिन। हाँ। अपन अपन ले कोरा म पावय, अउ अचरा ल ढांक के गोरस ला पियावय, लेकिन ककरो गोरस ला नइ पिये। नइ पियत हे भाई। बाबा महंगू बइठे बइठे देखत हे, मन म विचार करथे, का बात हे साहेब बाबा? हाँ। हे सतनाम, हाँ, का अइसे कारण हे जेकर नाम से लइका गोरस ला पिये बर इंकार नइ पियत हे। पीबे नइ करत हे, रोवई करत हे। हाँ। अब का उपाय करंव? मोर मेर तो कुछु उपाय नइ। का उपाय? बाबा महंगू दास जी मन में विचार करके सोचे लगिस। हाँ। लखावय मोला कोन, समझावय मोला कोन रे हंसा, गुर बिना ज्ञान बतावय मोला कोन रे हंसा, गुर बिना ज्ञान। लखावय मोला कोन, समझावय मोला कोन हंसा, गुर बिना ज्ञान बतावय मोला कोन हंसा, गुर बिना ज्ञान। लखावय मोला कोन, समझावय मोला कोन रे हंसा, गुर बिना ज्ञान बतावय मोला कोन रे हंसा, गुर बिना ज्ञान। लखावय मोला कोन, समझावय मोला कोन हंसा, गुर बिना ज्ञान बतावय मोला कोन हंसा, गुर बिना ज्ञान। ये लइका ला गोरस पिलाय के उपाय ल मैं काकर मेर पूछंव साहेब बाबा, कोन अइसे गुरु तेन मोला बतावय, ताकि ओकर रस्ता म मैं चल के लइका के लालन पालन कर लेतेंव। अब ये लइका जब गोरस नइ पियत हे, त महू ल अन्न पानी नइ सुहावत हे। माता अमरौतिन रात म नींद आवय न दिन म भूख लगे, 24 घंटा बेटा बेटा वो रटत। वाह भाई वाह गा। अब हमर ऊपर में कतका बड़े दुख हे, तीनों माई पिल्ला के ऊपर में दुख आ गे। कोन प्रकार से दुख ल तैं कइसे टारबे बाबा, तेला तहीं जान। लखावय मोला कोन, समझावय मोला कोन रे हंसा, गुर बिना ज्ञान बतावय मोला कोन रे हंसा, गुर बिना ज्ञान। लखावय मोला कोन गा, समझावय मोला कोन हंसा, गुर बिना ज्ञान बतावय मोला कोन भैया, गुर बिना ज्ञान। वाह भाई। जय हो गुरु जी। ए गहिरी हे नदिया हा, नाव पुरानी रे हंसा, नाव पुरानी। गहिरी रे नदिया हंसा, नाव पुरानी रे हंसा, नाव पुरानी। ए गहिरी हे नदिया हा, नाव पुरानी हंसा, नाव पुरानी। गहिरी गा नदिया गा, नावे पुरानी गा हंसा, नावे पुरानी। हे सतनाम परमपिता परमात्मा, ये अवस्था में मोर शरीर ह तो कमजोर पड़ गे हे। हौ। अब ये दुनिया के दुख ह, दुनिया के ये तकलीफ ह मोर बर तो बहुत भारी परत हे बाबा। टूटे लगी बाबा। ए अतेक अगम गहरी ल मैं कइसे करके पार नाकहूं? कइसे नाकहूं? अउ कोन मोला खेह के पार लगाही, तेकर मोला खुदे भरोसा नहीं बाबा। गहिरी हे नंदिया हा नाव पुरानी रे हंसा, नाव पुरानी। गहिरी गा नंदिया हा नावे पुरानी गा हंसा, नावे पुरानी। ये नाव पुरानी रे हंसा, नाव पुरानी। नावे पुरानी रे हंसा, नावे पुरानी। ये नाव पुरानी रे हंसा, नाव पुरानी। नावे पुरानी रे हंसा, नावे पुरानी। कई कर पार लगावय मोला कोन हंसा, गुरु बिन ज्ञान। बतावय मोला कोन रे हंसा, गुरु बिन ज्ञान। कई के पार ला लगावय मोला कोन हंसा, गुरु बिन ज्ञान। बतावय मोला कोन हंसा, गुरु बिन ज्ञान। लगावय मोला कोन, समझावय मोला कोन रे हंसा, गुरु बिन ज्ञान। वाह भाई वाह गा। बतावय मोला कोन रे हंसा, गुरु बिन ज्ञान। लगावय मोला कोन, समझावय मोला कोन हंसा, गुरु बिन ज्ञान। बतावय मोला कोन हंसा, गुरु बिन ज्ञान। सत्य गुरु जी। ये ले। ये प्रकार के बाबा महंगूदास जी ला बड़ा चिंता होगे, धाय अंगना में, धाय गली में, धाय घर में। वाह जी, वाह जी। फेर आवय, फेर जाय। हौ। कोनो सियान मन के तीर में जाके बइठे, पूछे, "देख तो गा, मोर घर में नान कन लइका अवतार ले हे भइया।" हाँ। ददा, हाँ। ये लइका गोरस नहीं पिये त 8-10 दिन होगे गा, कइसे कुछ उपाय हो त बता दे। बता देतेव। सियान मन ला जइसन जइसन मति पुरय, जइसन जइसन उमन ला अक्कल आवय, तइसन तइसन बतावत जाय, बाबा महंगू वइसनेच करत जाय। हौ। अंत में कथे, उपाय नहीं बने त जा ककरो गाय के गोरस लेके पिला के देख दे, पी लिही, तब उहू मरही। हौ। तो बाबा महंगूदास जी गांव गिरौदपुरी में जाके काकर घर में गाय हे, काकर घर में गोरस देवत हे कि नहीं देवत हे, पता लगावत लगावत जब गिस तो मनोहर दास के घर में पागे। पागे, पागे भाई। मनोहर दास के घर में जाके खड़ा होइस, मनोहर दास निकल के देखथे बाबा महंगू ला एकदम रोनहू रोनहू मुंह करे। आहा। कुम्हलाय बदन देखिस, कथे, "का बात हे बाबा, कइसे तैं आज उदास मन से आए हस, उदासी मन?" का बतावंव भाई, मोर घर में देख तो आज छोटे से बच्चा जन्म ले हे, तेन बच्चा गोरस नहीं पियत, तेकर नाम से मैं आज बहुत तकलीफ में हवंव। हौ। त मैं तोर का सेवा करथंव, तेन ला बता बाबा। बता देते बाबा। कहे सेवा अउ नहीं सेवा, अतके बात हे मनोहर दास। हाँ। मैं तोर में एक ठन आस लगा के आय हंव, जिज्ञासा लगा के आय हंव कि तोर गइया गोरस ला देते त मैं लइका ल पिला के देख लेतेंव गा। देख लेतेंव भइया। तो बाबा तोर कारण में गइया के गोरस का आथे, जउन कहिबे तेने ल मैं दे बर तैयार हंव, लेकिन कोनो प्रकार से तोर लइका के जीवन बांच जाय बाबा, यदि हमरो आशा हे। जय हो, जय हो। मैं अभी लाके देवत हंव तोर गोरस, ए ले के पिला। मनोहर दास जी तुरंत बात कहत में जा करके गइया के गोरस ल लाइस। ला डरिस। अउ लाके कथे, "बाबा, एला लेग जा, जा पिया के देख, कदी पी लिही ए गोरस ला, हते गाय लेग जेबे बाबा, तोर घर म सुंदर से राख करके लइका के लालन पालन करबे।" वाह भाई। बाबा महंगूदास जी बड़ा हर्ष उल्लास के साथ में गोरस ला पाइस त धर के आगे घर में, अउ घर में आके माता अमरौतिन तो खटिया में पड़े रहे। आहा। वही जगह आके लइका के पास में बइठ के बड़ा सुंदर से, हाँ, लइका ला पाके कोरा म माता अमरौतिन ला उठा के बइठा के वहां पर सुंदर से गोरस ला पिलाई। पियाए लगी। लेकिन धन रे किस्मत ए सतनाम परमपिता परमात्मा ला बार बार बोले लगिस कि हे सतनाम परमपिता परमात्मा, का होगे हमरे किस्मत में, लइका गोरस ला नहीं पियत हे, गइया के गोरस भी ला इंकार कर दिस। जय हो, जय हो। पीबे नहीं करे, मुंह जाबे नहीं करे। आहा। अब ज्यादा परेशान होगे। हाँ। कोनो दीदी बहिनी मन ला बुलाएन, ओकरो गोरस नहीं पीस, ये गइया के गोरस नहीं पीस, अब का उपाय करिए? का उपाय करे जाए? अब बस मुंह ताकना बस तो हे। आहा। बाबा महंगू तो व्याकुल होय चारों मुड़ा घूमत हे, कुछ उपाय बता दे दिन कोनो कहिके। डॉक्टर मेर जाय, बैगा मेर जाय, सब झन मेर जाके जाए लगी। सियान गंवार सब मेर सलाह ल पूछे, माता अमरौतिन खटिया म पड़े पड़े रोवत रहय जी। का बतावंव बेटा? हौ। तोर जीवन ला कइसे करके मैं बचावंव बेटा? बचावंव गा। मोर तो कुछु नहीं सूझत हे। हाँ, हाँ। बस मात्र दुनिया ला छोड़ के जाए के अलावा कुछु नहीं हे गा। नहीं दिखत हे अउ मोर आँखी मा। का करे माता अमरौतिन रात दिन के रोवई म, रात दिन के चिंता म दुबरा गे। हाव। अबक प्राण छोड़े, तबक प्राण छोड़े, अइसे अइसे होय लगिस गा। लइका ला कोरा म पालिस। हाव। माता अमरौतिन वहां पर विलाप करके रोए लगी दिल से। आहा। आहा। और रोते हुए, विलाप करते हुए लइका ला बोले कि बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। ये लाला मोर। आहा। ए बेटा रे। आहा। अब तो दाई कहिके तैंहा झन खोजबे मोला, अब तो माता कहिके तैंहा झन खोजबे मोला। हाँ, ये दे लाला मोर, ये दे हीरा मोर। अब तो दादी कहिके तैंहा झन खोजबे मोला, अब तो दादी कहिके तैंहा झन खोजबे मोला। कइसे गोठियाथस दाई, मोला छोड़ के कहाँ जाहूँ कहिथस, मोर समझ में नइ आवत। मैं नानकन लइका, कोन बिन महतारी के रहिहूँ, कोन मेर रहिहूँ, कोन मोर देख रेख करही दाई। वाह भाई वाह जी। कहाँ जाहूँ कहिथस दाई? अबो। का बताऊँ बेटा, मोर आँखी तो अंधकार होगे गा, वाह, वाह। कान ह सुनाना बंद होवत हे। कुछ नहीं दिखत मोला, एक नहीं, चीज नहीं, दिखत। नहीं, नहीं, नहीं। का चीज हे बेटा? का होगे? आए खड़े हे बेटा बीच दरवाजा मा। हाँ जी। ये आए खड़े हे बेटा बीच दरवाजा मा, सतलोक ले सत के डोला। ये दे। ये दाई वो। बाबा। ये माता मोर, कइसे छोड़ के दाई वो जावतस मोला, आहा। कइसे छोड़ के माता वो जावतस मोला। कोन मोला दिही दाई माता के दुलार वो, माता के दुलार वो। यही सारी दुनिया हा सपना के संसार दाई, सपना के संसार वो। हे माता, आज तक के दुनिया संसार में कोनो बिना महतारी के बढ़े नहीं। नहीं, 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 नहीं। ककरो लालन पालन नहीं हो। नहीं हो। जेन बिना माता, जेन बिना पिता के रथे, हाँ। तेन लावारिस के बरोबर भटकथे दुनिया। वाह, वाह, वाह। कई ठन ओकर नाम बनथे दाई, कई प्रकार के तकलीफ पाथे। जेकर माता हे, जेकर माता पिता सेवा करने वाले हे, लालन पालन करने वाले हे, जेकर गुण ज्ञान ल कहिबे, जेन बिन माता पिता तेकर ल कहिबे। तेन ल कहिबे मैया। आज मैं दुनिया में अनाथ हो जाहूँ दाई। ये कोन मोला दिही दाई माता के दुलार वो, माता के दुलार वो। यही सारी दुनिया ह सपना के संसार, माता सपना के संसार वो। ये सपना के संसार दाई, सपना के संसार वो। सपना के संसार दाई, सपना के संसार वो। मत जा दाई, छोड़ के मोला मत जा वो, मत जा माता। हाँ वो। सपना के संसार दाई, सपना के संसार वो। वो सपना के संसार दाई, सपना के संसार वो। नानकुन लइका दाई कर लइका रथंव। नानकुन लइका खेलते खेलत हाथ में कभी साड़ी के कोर ह पकड़ा जाए, कभी माता के मुंह पकड़ा जाए। नहीं गा। नानकुन लइका खेलते खेलते पकड़ पकड़ के रोका वो। वाह, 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 वाह। नानकुन लइका दाई कर लइका रथंव, कइसे निरोठी बन गे चोला। ये दाई हो। ये माता मोर, कइसे छोड़ के दाई वो जावत हस मोला, कइसे छोड़ के माता वो जावत हस मोला। वाह गुरु, वाह जी। ये प्रकार से खटिया म पड़े पड़े माता अमरौतिन रोवत हे, कोरा म पड़े पड़े नानकन लइका रोवत हे, दुनों के मन के आत्मा के बात वहां पर विचार होवत रहे। वही बात, वही विचार करते करते माता अमरौतिन हे दुनिया ला छोड़ दिस। छोड़े लगी। ये दुनिया ला छोड़ के माता अमरौतिन हाव। हंसा उड़ा गे। उड़ा गे भाई, ठाठ पड़े रही। हाव। जेन घर के दुआरी में दरवाजा अंगना में जो सतनाम के डोला पड़े रहे, वही में जा करके इंतजार करे, तेने में जाके बैठ गे माता अमरौतिन के डोला वहां से निकल गे हंसा। अउ निकल के वो ऊपर में उड़ा के बीच अंगना में खड़ा होके खड़ा होए लगी भाई। गांव के चारों मुड़ ल घुमा के देखे। आहा। माता अमरौतिन ल मरे हुए सुनिन त गांव के नर नारी लइका सियान रोवत गावत बाबा महंगू के घर में आ गे। आए। सब ल रोवत गावत ददा, बबा, कका, हाँ। मामी, ममा, मौसी, मौसा, बेटी, बेटा, किरिल बिलिल सब रोवत तेला माता अमरौतिन हंसा ऊपर ल देखे। देखे लगी। देखते हुए वहां से निकल के हंसा आगे चले गए। हाँ, हाँ। माता अमरौतिन की लाश यहाँ पे पड़े रहे। वाह भाई। और वहां से उड़ करके हंसा तो सतलोक चले गए, लेकिन ठाठ यहाँ पर पड़े रहे। हाँ। बाबा महंगू भी आइस, बाबा महंगू आ करके डंड पुकार के छाती ला पीट पीट के रोए लगिस। रोए लगिस, रोए लगिस। के हे अमरौतिन। हाँ। तैं कइसे मोला छोड़ के चल दे? कइसे चले अमरौतिन? रोए लगिस बाबा जी। हाँ। गांव के नर नारी लइका सियान सब रोए लगिन। हाँ। बाबा जी ला समझा के बुझा के कथे के बाबा, हाँ। अब अतके दिन के साथी हे, हाँ, अतके समय के तोर ले आए रहिस हे। हाँ। अब एला ले जा करके, हाँ। धरती दाई के कोरा म सौंपे के काम। चलव सौंपव भैया। गांव के नर नारी लइका सियान सबो झन सहमत दे करके, आहा। माता अमरौतिन के बाबा महंगू दास जी सोलह सिंगार करके जइसे विदा करके वहां से लाई, शादी करके लाई, तेन समय वही प्रकार से सिंगार करके माता अमरौतिन ल धरती के कोरा म विदा करे बर लगी। करे लगी भाई। एक हाथ म नानकन लइका ला धरे रहे, हाँ। अउ एक हाथ में माता अमरौतिन की लाश ला सब गांव बस्ती के आदमी मन के संग म धरे रहे भैया। अउ ले जात मुक्ति धाम के। हाँ। लोहा के पिंजरा ला मैना ह उड़ भगा गे रे, लोहा के पिंजरा ला मैना ह उड़ भगा गे। लोहा के पिंजरा ला मैना उड़ भगा गे रे, लोहा के पिंजरा ला मैना उड़ भगा गे रे। घिव लोंदी तोला खवाएंव अउ चना के दार। ए रे हंसा, अबो। कतका तोर बर मया करेंव, कतका तोर बर पीरित करेंव, कतका तोर बर मेहनत करेंव। वाह भाई वाह गा। घिव लोंदी तोला खवाएंव अउ चना के दार। आहा। सगे मन तह भुला गे। ए लोहा के पिंजरा ला मैना ह उड़ भगा गे रे, लोहा के पिंजरा ला मैना ह उड़ भगा गे। जय हो। चारों मुड़ा घेरे बइठे दाई ददा तोर भाई रे, दाई ददा तोर भाई। चारों मुड़ा घेरे बइठे दाई ददा तोर भाई रे, दाई ददा तोर भाई। हतरे नीरा मोही पंछी मया पीरित ला भुलाए रे, मया ला भुलाए। हतरे पंछी मया पीरित ला गए गा भुला जी रे, कइसे गा भुला जी। ए चारों मुड़ा घेरे बइठे दाई ददा तोर भाई रे, दाई ददा तोर भाई। चारों मुड़ा घेरे बइठे दाई ददा तोर भाई रे, दाई ददा तोर भाई। देखते देखत मा अपने अपन कइसे। अबो। घेरे बइठे हन। हाँ। हंसा तोर मया पीरित म ददा, बबा, कका, बड़ा सब सब घेरे हे। देखतेच हन, गोठियातेच हन तोर संग म दाई ददा के। वाह, वाह, वाह। भाई जो भी रिश्ता हे। हाँ भैया। देखते देखत मा अपने अपन कइसे आँखी हा झम ले मुंदा गे। लोह के पिंजरा ला मैना ह उड़ भगा गे रे। लोह के पिंजरा ला मैना ह उड़ भगा गे। लोहा के पिंजरा ला मैना ह उड़ भगा गे रे। लोहा के पिंजरा ला मैना ह उड़ भगा गे रे। वाह भैया, वाह भाई वाह। ये प्रकार के बाबा महंगू गांव के सब सियान संत भाई मन जुर मिल करके माता अमरौतिन के लाश ला बोह करके ले गे, उनके धाम में ले जा करके सुंदर से पूजा अर्चना करके धरती माता के गोदी में माता अमरौतिन ला सौंप दिन। सौंपे लगिन। दंड पुकार के समझा बुझा के गांव के लोग बाग मन बाबा महंगू ला सुंदर से घर में लाइन। हौ। बाबा महंगूदास जी मन की कल्पना में, मन के सोच में 24 घंटा डूबे, कइसे करके मैं लइका के लालन पालन करंव। आज महतारी रहिस तो महतारी कोनो प्रकार से लइका के लालन पालन कर ले। संभाल लेत रहिस हवय। देख रेख करे, मैं एक झन आदमी पुरुष के जात कइसे करके घर दुआर के बुता करंव कि मैं ये लइका के देख रेख करंव। हाँ भाई, हाँ गा। 24 घंटा वो चिंता में पड़े। हौ। माथा ल धरे एक दिन। आहा। दुआरी में बइठे रहे, बइठे लइका ल कोरा में पाए। हाँ। सतनाम परमपिता परमात्मा मन में अपन विचार करिस कि मैं जाके वहाँ जन्म ले बर लेंव, यदि किसी के गोरस नहीं पीहूँ, नहीं, अउ बिना गोरस पिए जीहूँ तो सब ल शक हो जाही कि मैं साक्षात सतनाम परमपिता परमात्मा जेन बिना गोरस पिए जीस के। हाँ भैया। एकर ले कुछ आधार बनाए ल पड़ही। बना ले, बना ले। ये मन में सोच रहे सतनाम परमपिता परमात्मा, हाँ। वहाँ पे मांगन दास ल कहे कि बेटा, ये नाम के गइया अउ धर्म के बछड़ा ल तैं धर ले अउ जाके मृत्यु लोक में बाबा महंगू के यहाँ छोड़ के आ। जल्दी जा भैया। मांगन दास गुरु जी वहां पे नाम के गइया धर्म के बछड़ा ला धर करके आए लगिस। संध्या के समय, शाम के समय वही गिरौदपुरी के मेड़ो में पहुंचिस। पहुंच गे, पहुंच गे। अउ सतनाम, सतनाम बोलते हुए, सतनाम के जयकारा लगाते हुए वही धीरे धीरे, धीरे धीरे चलते चलते वही बाबा महंगू के घर के ओर में पहुंचिस। आए लगिस भाई। अउ आके ओकरे घर में खड़ा होके बाबा महंगू ल चिल्लाए लगिस, "भैया, ये संत, ये साहेब।" वाह, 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 वाह। बाबा महंगू आवाज ल सुन के पर निकल के देखथे, का बात हे? का बात हे भाई? त साधु खड़े रहे गइया बछड़ा धरे। हाव। कथे, "कहाँ के हो भैया, कोन हो, कहाँ जात हो?" आय। कथे, "जात हंव मैं रमता जोगी बहता पानी, कोनो मेर घूमत फिरत जात हंव, संध्या होगे, शाम होगे, त मन अइसे लगत हे कि यहीं चार पहर रात ल रुक लेतेंव।" बहुत बढ़िया बात। बबा, चार पहर रात रुकबे सहज, लेकिन मोर छोटे से कुटिया हवय, तेन म मैं लइका के दुख म पीड़ित हंव। हाँ। तैं मोर घर रही जबे, त ना तोर खाना पीना के व्यवस्था होही, ना रहे के व्यवस्था होही, काल जुआ मोला जाके तैं गाली देबे। वाह भाई, वाह गा। बुरा मान जबे बबा। हौ। त कथे, जइसन तैं दुखियारा, तइसन महूं दुखियारा। महूं दुखियारा। अरे, तोर दुख ला मैं अपन दुख नहीं समझेंव, मोर दुख ला तैं अपन दुख नहीं समझे, तैं आदमी आदमी में काय अंतर रही रे भाई, ते कले तोर दुख हे, मोरो दुख हे गा। वाह, तैं जइसे काटबे, तइसे महूं काट लेहूं, लेकिन चार पहर मोर रहन धर। हौ। बाबा महंगू के मुंह बंद होगे, कथे, "कइसे करंव मैं गा, रही जाने रे भाई, चार पहर रात ल कहिथस त कइसनो करके काटबो, मोर से मत भैया, रात ल बिता लेबो। चल, काटबो कइसे करबो?" जय हो। बात ल मान के बाबा मांगन दास जी महंगू जी के घर में रहि गे। रुक गे, रुक गे। गइया बछड़ा बाहर में खड़े रहे। हाओ। रात ह बीतते चले गे, बाबा महंगू कइसनो कर कुरा के ओकर लिए भोजन पानी के व्यवस्था करिस। व्यवस्था बनाए लगिस। जेन भोजन पानी ल खाइस। हाओ। बाबा महंगू तो नहीं खा सके, लइका के चिंता म, हाँ, लइका के दुख म। हाँ। बाबा महंगू भी ल खिलाइस थोड़ा बहुत, चल खा त कइसनो करके खा ले थोड़ा बहुत। हाँ भाई। खाना पीना खाए के बाद में फिर चर्चा चलिस, गोठ बात चलिस, कहाँ के हस, कइसे आए हस? कइसे आए हस बाबा? तब बाबा महंगू दास भी ला पूछिस, "तैं का तकलीफ म हस, का तोला दुख होगे, तेला बता, तेकर नाम से देख तैं निराश बइठे हस।" वाह भाई, का बतावंव अपन जीवन के कथा ला, अपन जीवन के कथा ला बताहूं त मोर मुंह सिरा जाही, लेकिन कहानी नहीं सिरावय। नहीं सिरावय भैया। अभी सबसे बड़े दुख मोर इही हे कि जोन मोर नारी रिहिसे बच्चा के महतारी तेन अभी अभी तत्काल 8-10 दिन होवत बीते। अबे लइका नान कन, न पानी पिए सकय, न खाए सकय, न बोले सकय, न गोठिया सकय, न बइठे सकय, रेंगे सकय। हाँ। अबे लइका के लालन पालन करना, फिर घर के बुता काम करना। हाँ। ये चारों तरफ से मैं कोन बुता ल करंव, काला नइ करंव, अइसे मोर मन हताश, इही चिंता में हताश हो गे भैया। तो भैया, जब एकर माँ नइ हे, हाँ। तेला कोनो परोसी ला बुला लेते, गोरस ला पिया के बच्चा ला सुंदर से लालन पालन कर देतिन, कोनो बुला के राख लेते, पैसा कौड़ी दे के बनी भूती मा। हाँ। त कथे, उपाय ल कर डरेंव बबा, मैं बुलाएंव, लेकिन ककरो गोरस ला नइ पीस। नइ पिया ये बच्चा हा जी। त ककरो गाय बछरू के गोरस ला ला के पिला के देखे रहिते। नइ पिया हे। अरे गे रहेंव, खोजेंव गांव भर में सबके गैया के गोरस ला ला के कत करके पिला के देखेंव, लेकिन ककरो गैया गोरस ला घलक नइ पीसे बच्चा हा। मैं का उपाय करंव, इही म तो मैं निराश बइठे हंव। हाँ। बाबा महंगू घर में आए हुए साधु कथे, हाँ। भैया जतका पिलाए, जतका जो भी, जोन प्रकार से एकर सेवा करे, ते कर डरे। हाँ। अब मोरो पास एक ठन गैया लाए हंव, तेन गैया के गोरस ला पिला के देख लेते। देख लेते, कहूँ लग जाती त। कथे, मैं कइसे कहिहंव भाई, तैं साधु जोगी अस, बाहर से घूमने फिरने वाले आए, तेन एक दिन बर तोला कइसे कहंव कि मोर गोरस ला तोर गैया के दे दे, मैं पिया के देखंव कि काबर तो पिया पिया के थक गे। हाँ। अब यदि तोर मन कहूँ कहत हे, विश्वास तोला हे, यदि तोला कहूँ दया आवत हे बच्चा ऊपर, त तहीं निकाल के देख, पिया के। दे देते। बाबा जी के बात ला सुन करके जेन काम बर आए तेने काम के अवसर तो मिल गे। तत्काल तुरंत उठ करके मांगन दास गुरु जी गैया के पास में जा करके हाथ जोड़ के नमन करके, गैया गौ माता, हाँ। जेन काम के बेड़ा उठा के आए सो काम ल तैं पूरा कर, पूरा कर ले। बात कहा देरी लगिस, बाल्टी रखिस नीचे में, गदगद गदगद चारों धार दूध आए लगिस। बराबर आए लगिस भैया। तुरंत बाल्टी भर के ले जा करके चम्मच में वो बच्चा के मुखारबिंद में लेके पिला के देखे। जय हो सतनाम के। बच्चा तो जान रहिस, नाम के गैया धर्म के बच्चा, सतलोक से आए मोर लिए अमृत के रस भरे, गोरस नोहे। वाह, वाह, वाह। ये प्रकार के सोच के लइका सुंदर से ओला पिए लगिस घुटक घुटक के। पिए लगिस। बाबा महंगू तो दंग रहि गे, देख तो गांव भर के गैया गोरस ला पियाए, नइ पीस। नारी मन यहाँ के पिया के देखिन, नइ पीस, लेकिन ये गैया देख तो अनजान गैया, तेकर गोरस ला लइका पिए लगिस सुंदर से। पिए लगिस भाई। का बतावंव बाबा। हो। बड़ा खुशी के बात हो। मने मन मा आनंद हो। आनंद होए लगिस। फिर सोचे लगिस कि बाबा ये पल भर के लिए मोर ले तो। हाँ। सगा हे ते कतका बेर रही। हाँ। चल दिही तहाँ जे के ते, का बतावंव, मन में उदास रहा। उदास होए लगिस। होत बिहनिया। हाँ। मांगन दास गुरु जी कहे लगिस कि बाबा महंगू, मैं ये मेर ओ मेर घुमैया फिरैया आंव। घुमैया आंव चार जगह के। अउ मैं अपन तन ला लेगे बर तो बड़ा परेशानी आथे, गैया बछरू धर परे हंव गा, मोला बड़ा अलकर होथे, अलकर होत हवय। गैया बछरू ल तैं राख लेते भाई, मोला आवत ले। जय, जय, जय। मैं जेन दिन आहूं तेन दिन वापसी लेग जाहूं। लेग जाहूं, लहुट के आ जाहूं कहूं। बाबा महंगू मन में विचार करे, का बतावंव, तोर लीला अपरंपार हे, अपरंपार हे। मैं तोर बार बार नमन करत हंव, लेकिन कोनो न कोनो रूप में तैं कहीं न कहीं आके भला करथस सब। वाह, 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 वाह। ये जान के भी बाबा महंगू दास जी कहे लगिस कि हे मांगन दास गुरु जी, हाँ। ये गैया बछड़ा ल तैं मोर घर छोड़े ला छोड़ देबे, लेकिन एकर बांधे के जगह न, एकर बर पैरा भूसा, कोनो प्रकार के व्यवस्था नइ, एला मैं चराए ल जाहूं के लइका ल धरिहूं, का करिहूं, तो बड़ा कामे काम हे बाबा, कइसे करंव? हाँ। ए महंगू, जेन बोले तेन तो बोल रे भई के, तैं ओतके में रहा, मैं बतावत हंव गैया के नियम ला, ये गैया अइसन गैया, एला बांधे नइ लगय गेरवा म। नहीं। न तोला पैरा भूसा लाए लगय। नहीं लगय, नहीं लगय। एकर देख रेख तोला करे लगय। गाय अपने आप म सीखे पढ़े। हव। एला ढिल्ला रख देबे। ए अपने आप म चारा चरे चल दिही, अपने आप म पानी पी लिही, अपने आप म चारा चर के आके तोर घर म, तैं बाल्टी बस लमड़ाबे, तोला दूहे वो नहीं लगे, दूध ल दे दिही। वाह, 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 वाह। लेकिन एक बात ख्याल रखबे, ये गैया रोज जान देबे चारा चरे ला। हाँ। अउ जेन दिन ये गैया नहीं आही, तेन दिन तैं खोजे घलक ला मत जाबे। मत जाबे, मत जाबे। काबर तैं मोर पास में पहुंच गे रही, आगे रही, रस्ता ल देख डरे रही। हाँ। अब एकर ला का सुविधा चाहिए बता। ठीक। अतका कन बात ला जान करके बाबा महंगू बड़ा खुशी हो गे, बड़ा आनंद हो गे। होए लगी। अउ आनंद हो करके बाबा के चरण में गिर पड़े। हाँ। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। मोला चरणों के दासी बना ले गुरु बाबा, मोला चरणों के दासी बना ले ना गा। मोला चरणों के दासी बना ले गुरु बाबा, मोला चरणों के दासी बना ले ना गा। मोला चरणों के दासी बना ले गुरु बाबा, मोला चरणों के दासी बना ले ना गा। मोला चरणों के दासी बना ले गुरु बाबा, मोला चरणों के दासी बना ले ना गा। तोरे चरण के चरणामृत, गुरु चरण के चरणामृत पिला दे गुरु बाबा, मोला चरणों के दासी बना ले न गा, मोला चरणों के दासी बना ले न गा। तोरे चरण कर अमृत पिला देते गा, तोरे चरणों के दासी बना लेते गा, तोरे चरणों के दासी बना ले गुरु गा। या, या। जय हो। के दासी बना ले गुरु गा, तोरे चरणों के दासी बना ले गुरु जी। ए गदहा के संग मा कपिला बिगड़ गे बाबा, कपिला बिगड़ गे। ए गदहा के संग मा गा कपिला बिगड़ गे बाबा, कपिला बिगड़ गे। ए गदहा के संग मा कपिला बिगड़ गे बाबा, कपिला बिगड़ गे। ए गदहा के संग मा गा कपिला बिगड़ गे बाबा, कपिला बिगड़ गे। ए कपिला बिगड़ गे गुरुजी, कपिला बिगड़ गे। हाँ, कपिला बिगड़ गे साहेब, कपिला बिगड़ गे। गदहा ला। ए दे। वाह भाई वाह गा। ओही गदहा ल कपिला बना दे गुरु बाबा, मोला चरणों के दासी बना ले न गा, मोला चरणों के दासी बना ले न गा। ओही गदहा ल कपिला बना दे गा, तोरे चरणों के दासी बना ले न गा, तोरे चरणों के दासी बना ले गुरु गा। ए दे। तोरे चरणों के दासी बना ले गुरु गा, तोरे चरणों के दासी बना ले गुरु जी। ए काई के संग मा पानी बिगड़ गे बाबा, पानी बिगड़ गे। ए काई के संग मा गा पानी बिगड़ गे बाबा, पानी बिगड़ गे जी। ए काई के संग मा पानी बिगड़ गे गुरु, हाँ। पानी बिगड़ गे। ए काई के संग मा गा पानी बिगड़ गे साहेब, पानी बिगड़ गे जी। ए पानी बिगड़ गे बाबा, पानी बिगड़ गे। पानी बिगड़ गे गुरु, पानी बिगड़ गे। काई ला। जय हो। इही काई ला निर्मल बना दे गुरु बाबा, मोला चरणों के दासी बना ले न गा, मोला चरणों के दासी बना दे न गा। उही काई ला निर्मल बना दे न गा, तोरे चरणों के दासी बना ले न गा, तोरे चरणों के दासी बना ले न गा। ये दे। वाह भाई वाह गा। तोरे चरणों के दासी बना ले गुरु गा, तोरे चरणों के दासी बना ले मोला गा। ये प्रकार के बाबा महागुदास जी माखन दास गुरु के सुंदर से चरण के चरणामृत लेकर के सुंदर से पान करिस, बड़ा धन्यवाद दीस बाबा जी ला के, हे बाबा, मोर बच्चा के जान ला बचा दे, बचा दे, सबसे बड़े बचा दे। महान गुरु जी हे। हाँ वो भाई। ये आशीर्वचन ला दे करके मांगन दास गुरु जी आगे के रास्ता में निकले, कुछ दूर जाके अंतर्ध्यान अपन सतलोक में वास करिस। चले लगी। वो गैया ला पा के बाबा महंगू दास जी बड़ा खुशी हो गए। हाँ। सुबह शाम वही गैया के गोरस ला निकाल करके बच्चा ला, छोटी सी बालक ला गोरस ला पिला के पाले। पियाए लगी। ये प्रकार से जब लइका वो गोरस ला पी करके बढ़े लगिस, साल भर, 1.5 साल के उठैया रेंगे लगिस, भुइयां में घोंडे लगिस, रिसाए लगिस। रिसाए लगी। त आसपास के लइका मन ओकर संग खेले बर, ओकर सुंदरता ल देख के, ओकर सुभाव ल देख के लइका मन टुड़ुंग टुड़ुंग ओकरे संग आ करके नान नान लइका मन खेले लगे। हाओ। तो बाबा गुरु घासीदास जी बचपन से सत बात बोले बर, हाँ, हाँ। अउ सत रस्ता ला बताए बर वही दिन ले लइका मन ला सिखाए लगिस, लइका मन ला बताए लगिस कि सत बोलबो, सत रस्ता म चलबो, माता पिता के सेवा करबो, अपन ले बड़े बुजुर्ग के आदर सम्मान करबो। करबो भाई। ए परम धर्म ए, मानव धर्म ए। यही बात ला बाबा गुरु घासीदास पीरा के बारे म, तोर मोर ईर्षा के बारे बर, तोर मोर जलन के बारे बर, क्रोध के बारे बर लइका मन ला सिखाए लगिस कि क्रोध मोह ला छोड़ करके ये दुनिया में सत्यवादी होके, सात्विक होके जीना है भाई। जय हो। यही प्रकार से बाढ़ते बाढ़ते जब बाबा गुरु घासीदास जी 6-7 साल की उम्र होगे, मन में सोचे, गांव बस्ती के सब नर नारी मन जान डरिन। बाबा जी ला पहचान लिन, पहचान लिन। त सबके घर में सत रास्ता बताए के प्रयास करिस, सत दिया जलाए के प्रयास करिस। ठीक। सत बात ला मान के बाबा गुरु घासीदास के रास्ता में चले के प्रयास सब करे। भेदभाव छुआछूत ला मिटा करके, सद्भावना ला करके बाबा गुरु घासीदास सब ला जियाए के प्रयास करे। हौ। कहे गांव बस्ती में तो मोला जान डरिन, आन गांव में मोला कोनो नहीं जाने। नहीं जाने, नहीं जाने। आसपास के आदमी मन मोला नहीं जाने, कम से कम वहां जा करके सत ला बताना है, पूरा संसार ला बताना है। धीरे धीरे मोर गांव, वो गांव, वो गांव, ये करते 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 पूरा विश्व में मोला सतनाम के सत संदेश ला पठाना है। पहुंचाना है। तो यही बात ला सोच के बाबा गुरु घासीदास जी एक दिन ओकर ममा गांव मा, हाँ, दसगात्र होत रहे, वहीं पर मन में सोच लगा लिस कि वहीं जाके सब संत मन जुरे रही, तेन में सतनाम के पाठ ला बताहूं। वाह भाई वाह गा। ये मन में सोच करके बाबा गुरु घासीदास जी भी बचपन में 7 साल की उम्र में चले गए वही मटिया नाम के गांव में। हौ। मटिया गांव में गिस तो वहां दसगात्र लगे रहे। दसगात्र। बहुत सारे संत मन इकट्ठा हो रहे। हौ। दसों पचासों गांव का आदमी वहां आकर के, हजार भर आदमी मन वहां इकट्ठा, जेकर बीच में जाकर के बाबा गुरु घासीदास जी बैठे उठे, सब परिचय बतावे। हौ। अउ सत्य ज्ञान ला बताए लगिस कि रूढ़िवादी मूर्ति पूजा, हाँ, हाँ। ये सब के बारे में जब बाबा गुरु घासीदास जी बताइस सब संत मन ला, हौ। त संत मन ओ समय तो ब्रिटिश के जमाना में सब गुलाम रहे, ककरो बात ला कोनो सुनबे नहीं करे। नहीं सुने भैया। बाबा गुरु घासीदास जी सत उपदेश बतावे, तेला कोनो आदमी विश्वासे नहीं करे कि अइसन सफल हो सकथे, चल सकत दुनिया में। काबर? त सब तो गुलाम रहिन। ठीक। छुआछूत में सब जकड़े रहिन। वाह भाई वाह। भेदभाव में जकड़े रहिन। वाह। एकर नाम से बाबा वो नान कन लइका के बात ला विश्वास नहीं। नहीं पतियाए। बाबा गुरु घासीदास जी बार बार बताए लगिस, बार बार समझाए लगिस सत धर्म ला। समझाए लगिस भैया। सत रस्ता ला बतावे, लेकिन नहीं माने लइका। इसने जइसने गोठियाते रही, कुछ बात में रस न ढंग। लेकिन लइका बार बार ये बात ला गोठियावत हे, कई झन लइका मन गुस्सिया गे, गुस्सिया गे, बाबा गुरु घासीदास की निंदा चालू कर दी। हौ। मुंह में कोयला ला पोत दिन। हाँ। बाबा गुरु घासीदास के अपमान करे लगे। आहा हा। हमला खान पीन नहीं देगे, दसगात्र के काम हे, तेकर बावजूद भी, हाँ, ए लइका कहाँ नहीं कहाँ लाए हे। हाँ। छोटे मुंह बड़े बात, बड़े बड़े बात ले बोलत हे। बोलत रथे। एला कोनो जानही अंग्रेज के आदमी मन हा, त कतका बेर लेके कहाँ पे फांसी में चढ़ाही, तेकर पता नहीं चले। नहीं, नहीं। त लइका घला का बांच जाए। हाँ। ये प्रकार से ओकर अपमान करके, हाँ, लइका ला वही मेरन बेइज्जत करे। वाह, वाह। बाबा गुरु घासीदास ओकर बात ला क्रोधित नहीं करिस, गुस्सा नहीं करके भी शांत रूप से वहां से निकल के कथे, मैं संत मन ला जल्द समझाहूं, कथे मन मोला पहचान नहीं पावत हे, नहीं चिन्हे पावत हे। न मोर बात ला जान पावत हे, एकर ले जा करके सतनाम की तपस्या करके सतनाम ला जगा के सबके आत्मा में डालिहूं। जय हो। ये मन में सोच के वहीं से घर गिरौदपुरी वापस नहीं आइस, हाँ, जंगल की ओर चले गए। वाह भाई वाह। जंगल में जब बाबा गुरु घासीदास जी गिस, तो कथे, काकर में गोठियावां, काकर में बतावां मोर बात ला, इहां दुनिया में कोनो समझबे नहीं करे, कोनो सुनबे नहीं करे, कोनो जानबे नहीं करे, मैं काकर में बात करूं? तो कहले, एकांत बैठ के परमपिता परमात्मा से बात करूं। बात करना चाहिए भाई। यही बात ला सुन करके, सोच करके बाबा गुरु घासीदास सूखा सूखा लकड़ी मन ला सकेलिस और सकेल करके वहीं पे, हाँ, ब्रह्म अग्नि उत्पन्न करके बाबा गुरु घासीदास जी तपस्या में बैठ के ध्यान लगा बैठ गए, बैठ गए। सतनाम के जब ध्यान में बैठे, वहां पर बाबा गुरु घासीदास जी, शाम के समय हो गए। हो गए, हो गए। तो वही जंगल में मनिहार सांप मन वही लकड़ी में जेला बाबा गुरु घासीदास जी जलावत रहे, तेने लकड़ी में अपन अंडा ला छोड़ करके चारा चरे बर गे रहे। गे रहे भैया। और शाम के समय जब वापस आए, वापस आए लगिन तब तो अंडा के अपन तलाश करिन, कहाँ अंडा गे? कहाँ हे? आहा। एती तेती चारों मुड़ सांप मन घूम घूम के खोजिन दोनों सांप। देखे लगिन। नहीं मिले। अंत में, हाँ, कोई नहीं दिखिन, वही बाबा गुरु घासीदास जी बैठे दिखत रहे। वाह, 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 वाह। ओकरे मेर जा करके कहिस कि ये मानव के जाति, मानव के जात मन बड़ बदमाश होथे, बदमाश होथे। विश्वासघात होथे, ये मन मोर अंडा ला देख करके कोनो मेर मेल दिस होही, नहीं नष्ट कर दिस होही, नहीं तो आगी जलावत तेने डाल दे होही। वाह, वाह, वाह। तो जाके ओकर गुस्सा के मारे, हाँ, उसरे लगिन लोग, गरजे लगिन, बाबा गुरु घासीदास ला बार बार चिल्लाए लगिन, "ए दुष्ट, कैसे? तैं हमर बच्चा कहाँ हे, तेला दे दे।" कहाँ हे, बता जल्दी। बाबा गुरु घासीदास तो अपन ध्यान में मग्न रहे, ओला पते नहीं चले सांप मन गुस्सियाए हे, का करे। हाँ, हाँ। ओला पतो नहीं रहे कि वो लकड़ी में सांप के अंडा हे। हाँ, हाँ। तब बाबा गुरु घासीदास जी उनकर गर्जन ल सुन के, हाँ। उनकर कंपन ल देख करके, उनकर धड़कन ल देख करके, हाँ। नैन ल बंद करके दिव्य दृष्टि देखिस त दोनों सांप आजू बाजू म गरजत रहे। वाह भाई वाह। कथे, का बात हे, सांप मन गरजत हे बाबा, मैं का गलती अइसे कर परेंव? जय। जहाँ मैं सत ल बताए बर गेंव, वहाँ मोर अपमान होइस, अउ यहाँ आएंव त यहाँ पे मोर बर भड़के, का बात? देख ले भैया। तो बाबा गुरु घासीदास दिव्य दृष्टि खोल के जब देखिस तो वो लकड़ी जेन जलत रहय तेने में सांप के अंडा मन माड़े रहे। माड़े हे। बाबा गुरु घासीदास जी दंग रह गे कि मैं अनजान में सांप के अंडा ला के आगी में जला परेंव, तेकर नाम से मतलब बड़ा दुखी लग गे, बड़ा दुख के मारे मन दुखी में पीड़ित होके मोर बर गुस्सिया हे। गुस्सा हवय। का उपाय करंव बाबा, मोर से तो हत्या होवत हे। हो। तो सतनाम परमपिता परमात्मा के स्मरण करिस, आंखी ला मूंद करके सतनाम के नाम ला जप लीस। जपे लगिस तब। ध्यान लगा के देखिस तो सतनाम परमपिता परमात्मा के कृपा वहां कहां पड़ गे? कहां हे? नान नान भूरी चांटी मन वो आगी के ऊपर ले ए पार ले ए पार बेढ़ा निकलत रहे, अंडा ला अपन धरे धरे। जय। लाइन लगे रहे हजारों। हाओ। बाबा गुरु घासीदास जी सोचिस मन में, हाँ। ये अग्नि ला जलाए बर मैं जलाए हंव ब्रह्म के अग्नि से। हाँ। अब ये चांटी मन नान नान अंडा ल धरे धरे, छोटे छोटे चांटी मन ए पार ले ए पार रस्ता बना डरे, आवत जाथे मन, एको ठन भुंजावत नहीं हे, जरत नहीं हे। नहीं, नहीं। त कोन जनी आगी में ताव नहीं का, बरे ला बरत भर मन। बरत हवय। तब बाबा गुरु घासीदास जी वही चांटी ला देख करके मन में विश्वास करके हाथ ला डाल के उंकर अंडा मन ला निकालिस। निकाले लगिस। त आगी बरे ल बरत रहे, लेकिन शीतल रहे, जरत नहीं रहे। हाओ। तो अंडा ल निकाल के बाबा गुरु घासीदास जी वो सांप मन के समक्ष में, लो भई, तुंहर अंडा ल धरा ददा हो, मोर बर मत गुस्सियावा, मोर बर नाराज मत हो, गलती से मोर से हो गे। वाह, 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 वाह। ये बात ला सोच करके जब बाबा गुरु घासीदास जी अंडा ल दिस, सांप मन बड़ा खुशी होके कथे, ये मानव में इतना बुद्धि, इतना ज्ञान। हाँ। जेन अपन तन ला कष्ट में डाल के, हाँ। अपन कष्ट में पड़ के, हाँ। हमार बच्चा के रखवारी करिस। वाह भाई वाह। ते मानव साधारण नहीं हे। नो हे, नो हे। साधारण मानव नहीं हे। हाँ। ये वंदनीय हे। जी। ये पूजनीय हे। हाँ। जेन हमर बच्चा मन ला बचा बचा के रख ली। दोनों सांप मन जाके सामने में बाबा गुरु घासीदास के सामने में खड़ा होकर के, हाँ। फैन ला काढ़ के छत्र तान करके खड़ा हो गे, बाबा एक बार तोर पैर ला हमर ऊपर में तैं रख देते। रख देते गुरुजी। बाबा गुरु घासीदास जी कहे, अतेक मैं महान नहीं हंव भैया, मैं तुंहर छत्र में पांव रखूंगा। हाँ। बोल देव, समझ गे, ओतके बहुत बड़े बात। वाह, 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 वाह। नहीं, नहीं, नहीं बाबा, एक बार तो कम से कम रखे ल पड़ही तोर चरण हमर मस्तक में। मड़ा दे। तो बाबा गुरु घासीदास जी एक ठन सर्प के ऊपर में अपन एक ठन पैर रखिस, त कथे दूसरइया कथे, मैं तोर का बिगाड़ डरेंव? मैं का बिगाड़े हंव मोरो में कनक रख दे तोर पांव ला। हाँ। तो बाबा गुरु घासीदास दोनों के बिनती ला सुन करके जब सांप के ऊपर में दोनों पैर ला रख करके जब खड़ा होइस तो सांप मन धन्य हो गे, वही समय शिला नाम पत्थर कलर गे। वाह। कहे, बाबा, अबे तोर चरण हमन जियत भर कई कल्प बीत जाय, लेकिन नहीं छोड़न। नहीं छोड़न तोर चरण ला। एकर सेती आज से हमें प्राण ला त्याग के पत्थर के रूप में यहाँ पर बैठे ना। हाँ। यहीं बैठ के तपस्या कर। जेन सांप के छत्र से वहां बनिस, बाबा गुरु घासीदास जी खड़ा होय, तेने छाता पहाड़ के निर्माण। छाता पहाड़ बने हे। बोलो छाता पहाड़ की। बोलो गुरु घासीदास बाबा की। अमली के झाड़ी जिहाँ छाता पहाड़ी, गुरु बइठे राहय धुनी ला जला। बघवा ह हाँव हाँव नरियाय, कोलिया ह हुआँ हुआँ चिल्लाय। जे अमली के झाड़ी, जेमा छाता पहाड़ी, गुरु बइठे हवय धुनी ला लगाय। बघवा ह हाँव हाँव नरियाय, कोलिया ह हुआँ हुआँ नरियाय। ये अमली के झाड़ी जिहाँ छाता पहाड़ी, गुरु बइठे राहय धुनी ला जला। बघवा ह हाँव हाँव नरियाय, कोलिया ह हुआँ हुआँ चिल्लाय। अमली के झाड़ी जेमा छाता पहाड़ी, गुरु बइठे हवय धुनी ला लगाय। बघवा ह हाँव हाँव नरियाय, कोलिया ह हुआँ हुआँ नरियाय। आजू बाजू म बइठे देखय बघवा कान टेड़ के, कोलिहा मुलुल मालल करय ओधा राहय पेड़ के। आजू बाजू बघवा बइठे देखय कान टेड़ के, मुलुल मालल बेंदरा करय देखय कान टेड़ के। आजू बाजू म बइठे देखय बघवा कान टेड़ के, कोलिहा मुलुल मालल करय ओधा राहय पेड़ के। आजू बाजू बघवा बइठे देखय कान टेड़ के, मुलुल मालल कोलिहा करय ओधा राहय पेड़ के। ये नरवा करारी जिहाँ विसंभा पहारी, गुरु बइठे राहय ध्यान लगा। कौआ काँव काँव नरियाय, बिलई ह म्याऊं म्याऊं मिमियाय। ये दे अमली के झाड़ी, जेमा छाता पहाड़ी, गुरु बइठे हवय धुनी ला लगा। बघवा हा हाँव हाँव नरिया, कोलिहा हा हुआ हुआ नरिया। ये प्रकार से बाबा गुरु घासीदास जी वहां पर ध्यान लगा के बइठ गे छाता पहाड़ में। जय हो, जय हो। तो वह छाता पहाड़ में बैठे हुए देख करके कोलिहा, बिगहा, रेढ़वा धीरे धीरे 1, 2, 4, 6, धीरे धीरे जंगल के जतका जानवर, पशु, पंछी, जेन जेन वहां पे आवत जाए, तेन मन दोबारा वहां लहुट के जाए के मने नहीं। नहीं, नहीं। कोन जनी से का उमला शक्ति पकड़े। हाओ। जेन शक्ति के वजह से उमन हा, जेन एक बार ओ मेर आ जाए, तेन दोबारा जाए के मने नहीं। मने नहीं होते। कतको खूंखार जानवर, कतको गुस्सा, कतको क्रोध में आवे, छाता पहाड़ के पास में आवे, लेकिन वहां शांत हो जाए। शांत हो जाए। एक झन ला बइठे देखे तो बइठे, तो महूं बइठे, बइठे बइठे, ओला बइठे देख के वो, ओला बइठे देख के वो, सब बइठे रह गे। सब जानवर के झुंड। यह प्रकार से वहां सत समा गे सबके शरीर में। हाँ। पशु, पंछी, कीड़ा मकोड़ा जतका तेन सब इकट्ठा होकर के वहां सतनाम के ध्यान में सब रमे। जय हो, जय हो। यह प्रकार के सत भक्ति ला अउ सत ला देख करके राजा इंद्र मन में विचार करिस कि जंगल में जा करके पशु पंछी मन ला अपन बस में कर लिस, काल काल सब प्राणी ला अपन बस में कर लिही। भगवान के नाम ला ले बर तो सब भुला जही। अउ हो सकथे तपस्या में बइठे तेकर मन में का हे तेकर का पता, हो सकथे सतनाम परमपिता परमात्मा कहूँ प्रसन्न होके मांग मांग बेटा कहि दिही। कहि दिही त गड़बड़ हो जही। त जंगल में रहने वाले हा हाओ। सोना चांदी नहीं मांगे, सबसे पहले रहे बर अपन घर मांगही। हाँ। त घर में लिटिर पिटिर घर ला का मांगही, मांगही त हो सकथे मोर इंद्रासन ला कहूँ मांग लिही त मैं दुच्छा पर जाय, भागे ल पर जाय मोला, तेकर ले पहिली ओकर विधि विधान ला मैं बना दंव। ये मन में सोच करके राजा इंद्र जी वहां से उतर के भुइयां म आगे। आगे, आगे। अउ भुइयां में आ करके हाँ। वहां खेल तमाशा के ओकर तपस्या ल भंग करे के उपाय सोचिस। वाह, वाह, वाह। त अइसन तइसन में छोटे मोटे ल कोनो ल काहीं कुछु करहूं त कोनो ल पता नहीं चले। तेकर ले जंगल में जे राजा हे तेकरे लन मैं कुछ करंव। ये मन में सोच करके राजा इंद्र शेर के जो बच्चा, छोटे छोटे बच्चा खेलत रहे, उही बच्चा मन ला अपन तीर कमान से मार करके हाँ। छोड़ दिस। वाह, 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 वाह। अब अपने धर के लेके सबके समक्ष में कथे, देखो एला। हाओ। तुमन महान समझे बइठे हव, जेकर प्रति तुमन विश्वास लगाए बइठे हव, तेन कतका अधर्मी हे, कतका पाखंडी हे। वाह, वाह भाई। जेन तंत्र मंत्र सिद्ध करे, जेन तंत्र मंत्र के विद्या ला परीक्षा लेके तुंहर बच्चा ऊपर देखत हे। अउ तुमन एकर ऊपर विश्वास लगाए बइठे हव। हाँ, हाँ। बच्चा ला मरे देखिन त जंगल के जानवर मन ला बहुत जोर से क्रोध हो, गुस्सा हो। गुस्सा होए लगी। कहे के वाकई में हम एकर ऊपर विश्वास करे बइठे हन। भाई। न हिलत हन, न डुलत हन, न एला गाली देवत हन, न कोनो प्रकार के अवहेलना करत हन। एकरे संग बइठे हमू सत ला जपत हन। जपत हन भैया। लेकिन ये अंदर में आदमी के मन के विचार का हे तेला देख। देख ले, देख ले। हमरे बच्चा ल मार डरिस। हाओ। तो अइसन ल हमन रख के का करबो, अइसन के पास में हमन रहि का करबो? एकर ले अतका हमन जानवन ते हमार में ल बाँच जही। हाँ, हाँ। सब क्रोधित होके ओला खाए बर, ओला मारे बर एकदम आक्रोशित हो। वाह भाई वाह गा। सियान सियान जानवर मन कथे, "रहो, रहो, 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 अभी रहो तो, रहो तो।" जब अतका दिन ले एकर तीर में बइठेन, तभी कुछु नहीं जानत रहेन, लेकिन आज अइसे का घटना होगे, जेन पाके तुमन क्रोधित होगे, गुस्सा होगे। हाओ। थोड़ा सा सब्र करके उहू ल पूछ लो, का बात हे तेला? का बात हे तेला? यदि चाहत हे हमार मारे मा या हमार मरे मा एकर भक्ति कहूँ सिद्ध होही, त हम सबो झन प्राण ला दे देबो। बहुत बढ़िया। पूछव का बात हे तेला? हाओ। बाबा गुरु घासीदास ला बिनती पूर्वक पूछे लगिन कि हे बाबा, का बात हे तेला बता, यदि वाकई में तैं सिद्धि साधना करत हस, तंत्र मंत्र होही त बता, हम सबो अपन जान ला देत, तैं सिद्ध हो जा, जा। वाह भाई वाह गा। कथे अइसन बात नो हे भैया। नो हे भैया हो। न मैं कोई तंत्र साधत हंव, न कोई मंत्र साधत हंव, कोई तंत्र मंत्र वाले बात नहीं। वाह, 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 वाह। बइगा नो हंव तेन मैं तंत्र मंत्र के साधना करंव, मैं तो परमपिता परमात्मा के आराधना करत हंव। बहुत बढ़िया। ये बच्चा कइसे मरिस तेन ल महूं नहीं जानंव। नहीं जानंव। अब यदि तुमला विश्वास नहीं हे, मोला मारे के कहत हव, तो मोला 2.5 दिन के टाइम दव, अउ 2.5 दिन के बाद मैं सत्य का साबित करके मैं तोला बताहूं। थोड़ा सा टाइम लगथे सत्य के चीज में। वाह भाई, वाह। अउ झूठ लबारी में तुरंत बन जथे, मड़ोर मुड़रा के छोड़ दे। हाँ, हाँ। अउ सत बर हे त मोला 2.5 दिन के टाइम दव, 2.5 दिन के टाइम में मैं सत ला प्रमाणित करके तुमला सिद्ध करके दिखाहूं। अउ जे लाय बघवा के पीला ल तेनो रख दव, अउ तुमन सब बइठव। वाह, वाह। कतको जानवर मन तो कहे, "हमार बच्चा मरे, हमार ऊपर दुख बीते, तेला हमन जानबो, तोला का 1 मिनट, 2 मिनट, 1 दिन, 2 दिन के तोला टाइम देबो।" हाँ। सियान सियान जानवर मन कहे, "राह तो जब कहाथे, अतका दिन ला देखे नहीं, इंतजार करेन, त 2 दिन अउ रहि जथन, का बिगड़ जाही।" अउ देख ली। सियान मन के बात ला मान के सब बइठ गे। हाँ। अउ बइठे के बाद में वहां पर सतनाम परमपिता परमात्मा के ध्यान लगाए बर बाबा गुरु घासीदास जी अखंड तपस्या जप करिस, सांस ला ब्रह्मंड में चघा करके सतनाम के स्मरण करिस। हाँ। अइसे सतभक्ति जगिस ओकर। जय जय। सत के प्रकाश, सत अइसे फइले लगिस कि धरती तक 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 तीपे लगिस। वाह, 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 वाह। धरती माता मन में विचार करिस, अरे अतके झन जानवर के बात होही त नहीं, संसार बहुत बड़े हे, संसार में बहुत सारे जीव जंत हे, सब तो व्याकुल हो जाही। हाँ। वसुंधरा गैया के रूप धारण करके बाँ बाँ चिल्लाए लगिस, बचाओ, बचाओ, बचाओ। बचाओ, बचाओ, बोले भैया। तो गैया के रूप धारण करके वो जंगल में जा करके ब्रह्मा जी के पास में आत कहिस, ब्रह्मा जी बचा, बचा, बचा। बचा ले, बचा ले। ब्रह्मा कथे, वो सत ला काटे बर तो मोर मेर कुछ औजार नहीं हे, मैं कइसे करके बचाहूं तोला, मोर पास वो पुरुषार्थ नहीं हे। बनतिस त चल विष्णु मेर जातेन। विष्णु भगवान के आराधना करिन कि विष्णु भगवान बचा, बचा, बचा। हाँ। त सत ल त महूं नहीं काट सकंव। नहीं। एती तेती कुछु वाले बात होतिस, राक्षस होतिस, कोई मरी मसान होतिस त जाके ओला मैं मार डरतेंव। हाँ। अउ सत ल महूं नहीं काट सकंव। नहीं काट सकंव। त कथे तोर मेर पुरसाद नहीं, चल शंकर भगवान के पास। चलो भैया हो। शंकर भगवान मेर जा करके ओकरो डंड पुकार करिन, वो कथे मोर पास वो शक्ति नहीं हे जेला मैं सत ल काट सकंव, सत ल त मैं खुद खोजत हंव, नहीं पावत हंव, सत ल मैं कइसे काटंव तेला बता। बता देते भाई। त सबो देवी देवता मन अकबका गे, अकबका के सबो झन सतनाम परमपिता परमात्मा के स्मरण करिन। हाँ। अउ सतनाम के स्मरण करके वहां पर बार बार नमन करिन कि सब जीव के रक्षा कर बाबा, सब जीव के रक्षा करे। सत ह तो बहुत तपतपाए लगिस दुनिया संसार में, धरती तीप गे, कइसे करके जिनगी ल बचाबो, कइसे करके सब अपन अपन प्राण ल बचाही। बचाही गुरु। त सब नमन करिन वहां पे। हो। नमो अनादिनंतहीन दीन हित कारणम। सतनाम, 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 सतनाम। नमो पतित नीच मीच काल ते उबारणम। नाम सतनाम, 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 सतनाम। नमो अखंड अंड मंड भंड रूप धारणम। सतनाम, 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 सतनाम। नमो अकाम आम काम काम के संचालनम। सतनाम, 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 सतनाम। नमो अनादिनंतहीन दीन हित कारणम। नाम सतनाम, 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 सतनाम। नमो पतित नीच मीच काल ते उबारणम। सतनाम, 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 सतनाम। यह प्रकार के सभी देवी देवता मन वहां सतनाम के स्मरण करिन। हाँ वो जी। सतनाम परमपिता परमात्मा प्रसन्न होकर के वहां पर गंगा ला याद करिस कि गंगा, हाँ। जा करके तैं वो जंगल में शांत कर। चले जा। परमपिता परमात्मा के बात ला मान करके गंगा आइस। हाँ वो। सामने सामने तो प्रकट होके नहीं आ पाइस, सरई के पेड़ में जा करके लुप्त होके फुहारा दीस ओला धीरे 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 शांत। जय हो, जय हो। जेमा धरती के हाँ। तप ह ठंडा होइस। शांति होए लगी। बाबा गुरु घासीदास के भक्ति कम होइस। तब जाके शरण में गिर के, हे बाबा, हाँ। तोर ले महान ए दुनिया संसार में कोनो नहीं हे। नहीं हे, नहीं हे। अतका तोर भक्ति ला देख के, अतका तोर शक्ति ला देख के हमरो मन ह लगिस कि तोर चरण में जाई। हाँ भाई। थोड़ा से मुक्ति पा जाबो तोर चरण में आए हन बाबा तब। वाह, वाह। गंगा के आए में बाबा जी के मन में शांति होइस। जय हो। नमन ला सुनिस। हाँ। यह प्रकार के शांति होके जब ही तैयार होइस, वही समय में सतनाम परमपिता परमात्मा नरसिंह के रूप धारण करके वहां पर आके हाव हाव चिल्लाए लगिस। चिल्लाए लगिस। तो बाबा गुरु घासीदास जी मन में विचार करिस कि ये बघवा मन गुस्साए हे, अभी मोला खाबो खाबो कहाथे, त खा लेन ददा, अब तो मैं नहीं कर सकेंव काम ला, ठीक बात हे। अब तोर खाएच के मन हे, यदि भूखे हस मोर तन के, त मोर तन कच्चा हे, तैं खा ले। जाके बाबा जी नमन करके कहिस कि अब मैं अपन दिल से, स्वेच्छा से तोला भोजन बन के आएंव तोर सामने, तैं खा ले, भूखाए। खा सकत हस भाई। अतका कन नमन ला सुन करके सतनाम परमपिता परमात्मा नरसिंह के रूप ला प्रकट होके सत्य रूप में खड़ा होकर के कहिस कि बेटा, तोर तपस्या मैं प्रसन्न हो गेंव। अब ये दुनिया संसार ला मुक्ति दे बर एक ठन चीज ला तोला नहीं दे रहेंव, तेला ये धर के आएंव, तैं धर ले। एला धर ले गा। ये अमृत ला तैं रख, अब यही अमृत के द्वारा ये दुनिया संसार के जो चलती फिरती जीव जंतु हे ना, ये सब ला शांति अमृत में मिलही। वाह, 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 वाह। तो बाबा गुरु घासीदास जी वही अमृत के पुड़िया ला पा करके, अमृत के पानी ला पा करके हाथ म ले जा करके लाए, जेन ला बाबा गुरु घासीदास जो मरे रहे शेर के बच्चा, तेकरे मुखारबिंद म लेके डालिस। डाले लगे भाई। जब वहां पर जाके शेर के मुंह म जब पानी ला डालिस, अमृत ला डालिस, हाँ। बच्चा तो जिंदा होके उही म एक बूंद टपक गे। तेने वहां पर धार धर ली, धार, धार जेला अमृत कुंड कथे। हाँ, हाँ। बाबा गुरु घासीदास के अतका भक्ति ला देख करके, अतका शक्ति ला देख करके वहां के जानवर मन बड़ा खुशी होगे, आनंद होगे। होगे भाई। तो गंगा मैया जी वहीं पर प्रकट होकर के कही कि बाबा अपन साक्षात रूप में आ करके मैं एक बार तोर चरण ला पखार लेतेंव, मैं मन में सोच के जब वहां पर गंगा मैया प्रकट होके बाबा जी के चरण ला जब धार निकलिस तेन हा चरण कुंड में पड़िस। तब चरण कुंड के निर्माण होइस। हाँ। यहाँ प्रकार के शक्ति भक्ति ला देख करके, सबकी प्रसन्नता ला देख करके राजा इंद्र खड़े खड़े देखत रहे, कथे, "अब नइ बाँचों मैं, सब तो ओकर बस में होगे, देखा डरिस अपन प्रतीक्षा।" हाँ भाई, हाँ। तब राजा इंद्र भागे लगिस। भागे। तेर मन कथे, जतका जानवर मन कथे, जेन दुश्मन हमार बर दुश्मनी करिस, तोर मोर बीच ला जेन तोड़े बर आए रहिस, तेन तो भागे लगिस बाबा, ओला पकड़ के लाए लगिस, सत ला साबित करे पड़ही। हाँ भाई, हाँ गा। तब बाबा गुरु घासीदास अउ जंगल के जानवर सबो मन दौड़े लगिस राजा इंद्र के तरफ। हाँ। त कथे, ये बात ला कलयुग में कोई नहीं पतियावय। नहीं, नहीं। कलयुग में राजा इंद्र आ ही नहीं सके, कोई विश्वासे नहीं करे ये बात ला। हाँ। तब बाबा गुरु घासीदास ला कहे कि बाबा, एकर पहचान कुछ बना दे रहा, ताकि आदमी भरोसा विश्वास होवय। हाँ भाई। तब बाबा गुरु घासीदास जी जब दौड़िस शेर के साथ में वो राजा इंद्र के ओर में, तब कहिस कि बाबा गुरु घासीदास के सत्य ला जब देखिस, हाँ। त शिला नाम पत्थर जो बिछे हे गांव में, वाह, वाह। पत्थरे पत्थर के जेन हा, हाँ। जेन मन बरसात म गोड़ ह गड़थे कच्चा लद्दी म, तेने प्रकार से बाबा गुरु घासीदास के पाँव अउ शेर के पाँव दोनों के पहचान हो, दोनों भागे तेके चिन्ह बने। भैया। कथे ये पहचान हमार रही, पत्थर के चिन्ह ल कोनो नहीं मेटे सके। हाँ, हाँ। राजा इंद्र तो भग गे, सब संत मन, जतका जीव जंत रहे, पशु पंछी, तेन मन सब आके बाबा गुरु घासीदास के नमन करे लगिन। वही समय में जेन चार लइका मन मटिया ग्राम के बाबा गुरु घासीदास के मुंह में कोयला ल पोतिन, अपमान करिन, निंदा करिन, तेन मन हा। हौ। जेने दिन ला बाबा गुरु घासीदास के अपमान करिन, तेन दिन रतिहा ले। आहा। कोन जनी से का उनकर ऊपर बीती, ते नख से लेकर के सिर तक के अपने अपन उनला का बीमारी लगी, त करिया करिया घोंघट हो गे। वाह भाई, वाह गा। अउ सावचेत भले करिया करिया हो जतिन त भले फब हो जतिन, लेकिन बदबू घलक दे। हाँ, हाँ। रंग ला तो छुपा लीन। छुपा डरिन। लेकिन बदबू ल नहीं छुपा सके। हाँ, वो कहाँ छिपही? तब वो डॉक्टर मेर जाए चोरा के, वो बैगा मेर जाए चोरा के, जगह जगह में जा करके इलाज पानी करवावे, लेकिन वो सत्य के प्रमाण जेन सत ल तैं, हाँ, हाँ। दाग लगाए सत ल जेन तैं अपमान करे, तेकर परिणाम ल तेकर परिणाम हे भैया। हाँ। थक गे मन कथे, अबक तबक मरे के ओकर सोच आ गे। वाह, वाह, वाह। गांव के सियान मन कथे, बाबू, नान कन लइका 7 साल के, ते लइका के तुमन अपमान करे, वही प्रकार से मुंह में कोयला ल चुपरे, हाथ गोड़ में चुपरे, तेने प्रकार से तोहरो हाथ गोड़ चारों झन के करिया गे। करिया गे भाई। तब आजकल के रीति के अनुसार से बैगा भूमिया डॉक्टर में काम नहीं करे हे, हो सकथे तुम ओकरे में जाओ, लइका ल खोजो, चले जाओ। जय हो। वो लइका ल छुए हो, करिया पोते तेन में अतका कन हो गे, हाँ। अब ओकर से दुश्मनी करे, तुम जाने का होथे, तेकर पता नहीं चले। का पता हे? तब चारों लइका मन ओ समय, हाँ। बाबा सतनाम गुरु घासीदास बाबा ला खोजते खोजते चले गए। चले गए। तो जाते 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 ककरो में पूछत गउछत, पूछत गउछत। वाह, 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 वाह। जंगले में जात देखे इनका जंगल। हाँ भैया। तो सबो लइका मन जंगल में चले गए। चले लगी। बोली गुरु घासीदास बाबा की जय। C Log Digital Recording Studio, Korba. Contact number 9907119215.